बहुत पुराना पुस्तक हे, लागत हे कोनो हंडा उंडा का नक्शा उक्शा हे लागत हे एमा। काय करत हस बाबा? अरे पुस्तक ला कइसे लुकोत हस जी? काय हे पुस्तक म? कुछु नहीं बेटा, एला ना कबाड़ी में बेचहूं करके देखत रहें, मैं सब ला अलग-अलग छांटत रहें। हमर मरे के समय म जब हमन के जी ह छूटने वाला रहिस हवय, त हमन सब सोना चांदी जेवरात ला एक ठा हंडा म भर के ए जगह म गड़ियाए हवन। बाबा, का कहना हे अब? तोरो मजा मारे के दिन आगे गा। हाँ, ठीक कहथस बेटा, लेकिन एकर तक पहुँचना कइसे हे? ओकर टेंशन मत लेवा, हमन सब देख डारे हन अउ सुन डारे हन, ए पुस्तक म हंडा के नक्शा हवय। तुमन के ऐसी के तैसी, तुमन ला तो छोड़व नहीं, गोड़ हाथ के टूटत ले मारिहंव तुमन ला। भागो रे। ए कापी पुस्तक मन फेंका हे एती ओती, साले ला देखा जाए एमा का हे त कबाड़ी म बेचा जाए। आय, दे पुस्तक कइसे थोड़ा अलगे त लागथे, अजीब टाइप के हे। का हे भाई एमा? बहुत पुराना पुस्तक हे, लागत हे कोनो हंडा उंडा का नक्शा उक्शा हे लागत हे एमा। काय करत हस बाबा? अरे पुस्तक ला कइसे लुकोत हस जी? काय हे पुस्तक म? कुछु नहीं बेटा, एला ना कबाड़ी में बेचहूं करके देखत रहें, मैं सब ला अलग-अलग छांटत रहें। कहीं पुस्तक म डोकरी के लव लेटर थोड़ी हे तोर जमाना के गा? हमरो काम बन जातिस गा। कइसे कइसे गोठियाथस? एमा शायरी हवय, मैं शायरी लिख के रखे हंव, तेला देखत हंव। देखा ना त गा, हमो ला कसना शायरी हे गा बाबा, देखतेन गा हमन गा। तोर काम के नो हे दाऊ, ले तैं जा ओती खेलबे, जा, जा। एमा कुछ तो हे तभे तैं अतके कन लुकोत हस गा। अउ ए पुस्तक ला देखे म अजीब टाइप के अलगेच लागत हवय। दिखाओ जरा। मैं तोला बार-बार कहत हंव, तोर काम के नहीं हे, तैं ओती जा, एको तुतारी लगा दूं नहीं तो तोला मैं। देखा तोला, देखा जाए, देखत हंव थोड़ा मैं। ए ह तो कोनो नक्शा उक्शा के लागथे गा बाबा गा। पढ़ के देख तो बेटा रे, का लिखाय हे नक्शा म। लागत हे कोनो हंडा उंडा के नक्शा के लागत हे गा। ले पढ़ के सुनात हंव तोला। बेटा, ए ह ओ समय के बात ए, जब हमर देश ह गुलाम रहिस हवय 1855 के। तब मैं ए देश के राजा रहें, बहुत बड़े राजा। अउ तोर बड़का दाई ला एक से एक सोन चांदी पहिने के बहुत ज्यादा शौक रहिस हवय। त हमर मरे के समय म जब हमन के जी ह छूटने वाला रहिस हवय, त हमन सब सोना चांदी जेवरात ला एक ठा हंडा म भर के ए जगह म गड़ियाए हवन, जिहां तक पहुंचे के एमा नक्शा हवय। हमन चाहत हन के ए संपत्ति ह हमर पूर्वज के नाती पोता छंती ल मिलय, अउ ओई मन खावय पियय, एमा रहय, जीवन जियय। कइसे बाबा, का कहना हे अब? तोरो मजा मारे के दिन आगे गा। हाँ, ठीक कहथस बेटा, लेकिन एकर तक पहुँचना कइसे हे? ओकर टेंशन मत लेवा, हमन सब देख डारे हन अउ सुन डारे हन, ए पुस्तक म हंडा के नक्शा हवय। देख डारे सुन डारे, त नी जानत हस का लिखाय हे एमा? हमर दादा परदादा छोड़े हे हमन बा, ओ भी। अउ एमा तुमन नजर भी मत लगइहा। कहत तो अच्छा हस बेटा, लेकिन अब तो हमन देख डारे हन एला। अउ एमा हमन सबके अधिकार हे, सबके बांटा हे, नहीं त फिर पूरा गांव ला बांटा दे पर जाही। गांव म सब कोई ला बता देबो, सब कोई ला बांटत रहिबे तहां गांव भर के मन ला। हाँ, ले ठीक हे बेटा हो, तुमन ला बांटा देबो, लेकिन इहां तक पहुंचना कइसे हे, तेकर बर तो कुछ तरकीब दिमाग लगावा गा। देखा, पहले देखत हंव मैं पुस्तक ला। दे, मैं मोबाइल में सर्च मार के देखत हंव, गूगल मैप में कुछ आही त आई जाही। हे गूगल मैप महाराज, जल्दी से घुनारू के बाबा ह लुकोय हुए हंडा के पता ला जल्दी से फटाफट बतावा। चल खुल जा सिम सिम, ए देख खुलत हे, आत हवय। हाँ, हाँ, आ जाही। का जियो के रेट बढ़े तब ले थोड़ा स्लो हो गए हवय जी। हाँ, हाँ, ए दे अब खुल के तुहर नक्शा ह देखा। ए दे दी जगह रे, इहें तक पहुँचना हे। लेकिन ये जगह देखे दुखा के लागत हे। उधारू के कोला का दिखत हे गा बाबा गा जगह तो। देखा मोला रे, तोला ठीक से दिखत नहीं होही। या, ये तो बुधारू के कोला हे जी, इहाँ हमन बाहिर बैठे जान, हमला सुरता हे पूरा। चला रापा कुदारी निकाला, अउ आजे के आज खन के वो हंडा ला निकाल डारबो, अब पांचों जब बांटबो, पांच बांटा। कैसे रे पकलू, वो हंडा के पैसा के तैं काय करबे रे? काय लेबे? मैं ना बड़ दिन ले ना शादी करे वाला लइका खोजत रहेन, लेकिन सब ना सरकारी नौकरी, सरकारी नौकरी कहत रहिन, त मोला मिलत नहीं रहिसे। अब मैं ना मस्त से सुंदर लड़की देख के ना शादी करिहौं, साले मोला सरकारी नौकरी वाला मोला जलो दिहौं पूरा। अउ तैं का करबे रे जेठू? हाँ, गरीब जनता मन ला दान पुण्य करते रे, हमर गाँव बड़ भिखारी हे। मैं बुलेट लूहूँ यार, बड़ दिन के मोर सपना हवय बुलेट चलाए के। मोर सपना पूरा होए के दिन आगे हवय। बस सपना देखते रहिहा कि खोजे चलबो। चला जल्दी रांपा कुदारी धरो, चला तुरंत निकलबो। चल गा बाबा चली। ए दे, ई जगह हरे, ई मेर खनना हे, एकरे भीतर में हवय, नक्शा में मेर बताए हे। चल मैं पहली शुरू करत हूँ खने के। रा, मैं खन के देखत हूँ पहली। घुच दे रहा सब कोई, धुरिहा भाग दे रहा, लाग लुगा दिही नहीं तो कोनो ला। हाँ, रुक, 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 रे, निकल गे हंडा हे रे, इच्छा रे, इच्छा। भारी सोना हे रे, ओ समय के सिक्का लागत हे। कोन कोन रे सारा बेटा, ओ कोला के कांदा ला खनत हे तुमन के, ऐसी के तैसी छोड़ो नहीं आज तुमन ला रे। भागा रे, भागा रे, चला लथर के जल्दी भागा। सारा हो कोला के कायला चोराय रहे तुमन रे, कोला ला खनत हे मोर, आज तुमन ला तो नहीं छोड़ो आज मैं। भागा रे, भागा रे, बड़ मारही रे सारा रे। हाथ गोड़ के टूटत ले मार खाही बेटा हो आज तो। अरे बाप रे।